इतना गर्मी लागत आदमी सोचत हवन कि बस में जाए के बाटे खास्ता बना दही ठेकुआ बना दही तनी हेते गोल गोल कचौड़ी छान ली देखो न घर में निमकीन तो छान ले जाए एक डिब आदमी खाते खाते भर रास्ता एकदम सुया पहाड़ बुझता पार कर दी हन बड़ी जगमन लागेला बोल बम आदमी नगरी जालन तनी से ठीक लागेला हो चहकल लहकल आदमी चल जालन बोल बम बोल बम बोल बम बोल बम करते करते चल जालन का हो बेटा का जी बुच्ची जी निमन से कितना निमन से बटल बाड़ू घर में कुछ चिंता बाकी ना का हो गइल का हो गइल रहुआ बुच्ची जी रह के भूखल बानी चिचिड़ा चिचिड़ा के भाई भतीजा पर ना बोला जाला यार भतीजा आंटी कह देबला सन तनी से उठू करके रह जाला भतीजा हूँ आंटी कबो हमारा संग नहीं खसन कइले समझ गई नहीं रहुआ ना बर्दाश्त होला त काहे के उतना ही बर्दाश्त करे नी कह दही कह दे भौजी ना बर्दाश्त होला तो काहे के भूखे नी चिचिड़ापन अंदर बहुत ज्यादा बा छुके काटे सन हमरा और घर द्वार में कुछ ना देखाला के का होता का ना अपने दुआरिया पर बैठ के बेना डलावत रह आ श्री गुरु के भगवान के पोलबम के नाम लेत रह का हो गइल जी अरे रउआ भूखल बनी जा कहने जल ढारे के बाटे गाड़ी खुली आदमी ऊपर गाड़ी पे बैठ के देख क दिन बंद दे जल नहीं के ढारे के जल घर ही ढारा गइल बाटे ई क्या कहतन जी पागल हनी का मतियार और घुमल बा का शिव शिव बोलम कि ना जी शिव शिव जाके उनकर मुंह पे कह शिव शिव बोले के देखा उ मुर्गा मछली खाताड़ी के जी की मछली भाजी और के खाई आई होता तो मुर्गा मछली खातिया ना तो का मछली बना के आराम से कढ़ाई में लेके भात लेके आराम से बैठ के देखा तनी खाताड़ी है घर में सत्यानाश न कैली सन हो है सावन चढ़ल बा सब कोई आजकल बड़ी जता कि ए हमारा घर में न तई ह हमारा घरे तू मत तई ह घर का लिपत देले बनी धोधा देले बनी आ ये घर ही में मुर्गा मछली बना के खातई सन ना बड़का के वंगन हम लिपन ही मार मार के आई पूरा नष्ट कर देली गैसवा पे का कला खुंजली ह आ चूल्हा पे बनैली ह दोनों अब हमा का कोई आई है बपाई कुछ नहीं गैसवा पे कुछ बनल लेने को ना भी अभी जाएंगे तो बना के कबा छोड़ा ठीक बा हां अब का खस्ता से छना गइल हां हम ना जानत रही ना कि हमारा भौजाई हे तरह देख जलन एकदम से आधा लीटर घर में पैदल ली हन हम खैले रहती तो लोग कहित कि ना बड़की गोतिनिया खैले बिया जाए तो चल बन जाए बुढ़ातिया सटियाइल बिया हई कौन कहीं कि बहिलाइल जैते सन घर में सियान जवान होखल जात बिसन और दिन पर दिन फैलत ऐसन एकनी के बना बना के खाते सन देखताड़ी कि काकला के सस्ता मिले ताटे सस्ता पका कहला के जम आराम से बैठ के बना के खाई हां त सावन चढ़ल बा सस्ते में नाश्ता खूब मछली चपा ताटे त ये नु करिया सन घर के ले भी तली जाए अभी अब तीत पर अब देख बनू तू जा जा पूछा कावन कारनामा कइले बड़ी क्या करत तड़ी जा कहां गेलन जा घर के आदमी हम नहीं जानत का बुझ करे बुझिए का भरे ई काहे मुंह फुलैले बिया हो पूछ ही रहे नु पूछ हम काहे मुंह फुलैले बई डुलु कैसन काहे हां बतइबे बताई बे जाके मगी के मार का देबा का मऊ मार का देबा जाके बता दिन तो हम गजब बात करती है तो कहबे तब न कुछ जानब हम भूखल बानी हां ठीक हां आ फल फूल तू गइले लावे ठीक हां आ तहर मौगी हेने मुर्गा मछली बना के खा लेली ठीक गोलुआ बना खैले हिया जी हां त इहां के कहतई त का हो गइले भौजाइए ने मेहरारू हैसाने घर जब बोलते आ जात में खंता अरे तो तू का करत रहीस मोबाइल चलावत रही कि सुत रहीस अच्छा हम भूखल पियास दमी है पूरा घर अगन लिपनी या पता नहीं गैस धुआन सब चूल्हा चूल्ही सब कई नहीं ना आ तू मंगल का बा बताओ तो भौजी माने तारा रहते ऐसे हो जी तो बताबो तू रह के ऐसन का करबू कुफुत के जंजाल बैसन सारा के शरीर में ई का कहतनी जी ए बताओ एगो बहिन भूखल बिया तारा ने समझावे के चाहिए ओकर के त हम ही कहतनी कि मर्द भी सुतसान हम ही कहतनी तो जाओ ओकर समझाबो वर्षा में सब कर देला बोला ना देखे जातनी का पर्दा उघार उघार के का सुत तड़ी जा हैं मतलब ओकर घर के दुआरी पे न कद ने एथी में मड़ई में भैंसिया वाला मड़ई बना के खाई कहां बिया बोल बा मोला जाए के रहे नु कैंसिल कर देना दे ना जाई जी हमनी के पैसा के मांग लो वापस तू भूख ना पहले भूखबे तब नु के हम त भूखले बानी अब करे जा फार के
तब का करबे खा लेली तो माना कर जाके तो मना करम हम मुंगा दो। नहीं जई हम जाई में का सुन तड़ू का तक तड़ू ने केकरा के मारी केकरा के बोली हम ही खुद घर में खराब बनी तो जा जा आँ? जा जाते नु बनी हम जइबे नु करम हम त बरी जेबे करम हैं आदमी कहले पर कहत मन की कहत ई भौजाइया कहत अड़ी सब अपना पर मोरा से झगड़े लगावे लागत अड़ी सन केव ना के हम कही हो हैं जा तो हम कम नहीं खू जाना में बाड़ू तो न तहरा का हम जानते बानी अरे जा दी तुम सुनना खाई। तू काता ना बोलत है मेरे उ खा लेली तब का कइल जाई तोरा कैसे हुका दे जब हमरा के भूखल पियसल में हमरा के जीव ना एकदम खिचैनी तू जानता नहीं तू खा भूखल बे तो छोड़ियो देते मार के लो फोड़ देते जानत नहीं खुद अपन भौजाई के करना मना करे का करती है भौजिया अरे तो करत ही तब का करी काट दी हां हम चल जाई जेल में भैया छोड़ दी हमरा के के काटी के काटी जाए दे भौजी बोल समझावे तू अपन काम करनु उ अपन काम करते ठीक बा जा तू ना समझा जाके पूजा कर जा तू समझावा तो जा तानी तू जो शिव जी का पूजा कर दिए ठीक बा नो ठीक बा हां एनु कहाला ई भाई ह अपन का कहाला के बात मानते नहीं के हम जब बात कहते तुम सुनते नहीं के कहते मार दी काट दी सब खाली खानी के मर्दाना घर में सहाका के मेहरार को रख देले बस त मेहरार के हेसन मजा ह कि मुर्गा मछली खा के बना ले सावन में हमारे सर मर्द हम कॉल से हमारा करेजा काट के रख देते हमारा गुरिया काट के फेंक देते नहरी में चलो हो कबे से फोन करत रहनी हो खीस बरला कहीं काहे खातिर फोन करलन खात रही तो एकदम बेचैन कइले बना हेलो हाँ गोड़ लगा तनी हाँ ठीक बानी सब कोई ठीक बा रौरा ठीक बानी हाँ ठीक रहे के चाही आ काम मार बेचैन हो जाई ना जी जब रउआ जाना तनी के खाली में फोन नइखे उठावत तो एकर मतलब कुछ करतिया ना तो उ बिगैले रही हा फोन बार बार फोन कइले रह जाता रहन का बात हो अच्छा ठीक बा तो हमरे वाला अकाउंट में लगा दी हाँ दे देब हम निकाल के में का लागल बा काहे खातिर ऐसे सबूत रहेला इहो समझ जाए केहू के पैसा कौड़ी देवे के रहेला ना तो वहाँ लोग के पहले अथी कर अरे जान तनी मछरी बनैले रहनी हाँ मछरी और भात बनैले रही आ वो बुझाता कि ढेर खा ले बानी जी हाँ हाँ बढ़िया कहीं ना मछली खा के हैं पेटवा भरल बा ना के भी खाली बा चली जी ठीक बाटे रख तनी बाद में तनी कर तनी ना हाँ हमरे अकाउंट में पैसा लगा दी हाँ ठीक बाटे खा के तो एकदम ठीक। मसर भइल बा तो सुनतो नहीं की बात ननद बुच्ची भूखली का जुड़ी रे मछली बना के खइला के पेट भर गई रे के भी पेटवा खाली है बा काची पेट भर गई पेटवा खाली है ना बा खाली बालन के दे दो खा ले तनी शर्म नहीं खेला तो घर नाच देनी एकदम कार नाच देनी हैं सुमारी न भूकरी सामान करो लावे के चाहिए बेचारी सुबह से उठ के आंगन घर सब ली पर सब भर भंड के करो रखले बा कौने लिपल पोतल बाटे हई हई भक भंड लगा त कौने लिपल पोतल बाटे सब गिरैले बनी आ नाच देनी सब गंदा कइले बनी कहम कि कहां लिपल बा मन चंगा त कठौती में गंगा मन में इतना पापे रखल आ भक्ति कर हरे राम हरे कृष्णा तो सब पापड़ धोवा गइल ना खा के मेहरान केतना ननटंकी कइले उ लड़की भूखे पियास से रहा कुछ अभी तक सुबह से नहीं खइले खीसी उनका हम कहले बनी भूखे रहे खातिर काहे उ भूखिया ना आँ? रो चलते घर में नहीं खे अभी और मछली रख ले बनी घर के नाच ना होता हो देखत ही न कहते कि हम का कहिहन हो का कहिहन ई बताव हैं मुर्गा मछरी खा खा के घर में पदर कइले बाड़ू तू नहीं खुद जानत कि ए सामान चढ़ल बाटे ना कहतनी के मेरा नहीं खे सुनाते हैं का पीछे घुस गइल बिया कानमा में टपका देले बिया ना तो कौन गोजर काना में टपकले से नहीं सुनत काना बहुत भइल देखा ना कैसे करत है खाए के बाद दीदी जानता नहीं लेके पूरा खाता नहीं खइबू का पोछियाला खा ल ससुराइती नाना दाइल बाड़ी उ बेचारी भर सामान उ भूखी हन हर के सोमारी करतड़ी आज के दिन सोमारी के दिन ई का क देलस घर में नास हैं तो का कहत नहीं जा हैं खाली जरूरी रहे हां हां हम्म। सुअर लाई
खैले बड़ू का त काहे तू ना खा हाँ? सकली हम ना खाई ना त मांस उ ना खाई ना अपन रोज के तू खा सकत है उ ना खाई ना हां मुर्गा मछली अंडा खसी चुस्ता चुस्ती सब अभी कहत इंसान के न चुस्ता लेके आइम बताई तो तब का चाह कहत हूँ का ए भौजी खाइम ना ए बढ़ जा भौजी करे जवाब बढ़ जा अच्छा ठीक काम करतड़ू तू हाँ ई का बेचैन के लेबर का हो अरे फोनवा रखो ना बेचैन बेचैन मत हो खा रखा चुपचाप दे फोन में ठीक ना चल रखो रखो। हैं कहनी है देर बबुआ से अपन मेहरानू के बरी जी है घर में हई हई करनामा होता टे माने का ठीक कर काम दे करतड़ू चुगलाई ऐसे न तू बार बार फोन में करते रहने हां से खाती तोरा में अच्छा हाँ तो इतना हिम्मत बता नहीं बोल के दिखा दे खबर चल गइल बा उनकरा भिरी का मोदी हवन कि बोदी निखोरे लगी हन तार मार के धोती फाड़ दी हो नीचे वाला अच्छा समझ है ला ना तो तू फारत होइबो मौगी के तब का हाँ फरबे नु करियन अब तोर वो तो कहत नी अब तोर फरिहन रे माई फरवाला फरवाला ना फरवाला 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 तू ही फरवाला फरवाला हाँ, वो तो उहे तो कहत हती नहीं के फाड़ दी हैया कब खाए के ससुर में सब सबक पूरा कर जाता पर्वत एरम लेके इनकर बुझाता कि मिला ऐसे ऐसे नहीं अरे के हम खाइलो ठीक ना अच्छा कि खा के आ मछरी अनंत के जिंदगी जिया तड़ू हैं हाँ आनंद के आ सब के भरनष्ट कइले बड़ू घर में हैं एगो बहिन भूखल बिया ओकरा के भूखल में ओकरा जग में भंग करतड़ी इनकरा तनको बुझात हुए ए दीदी जात तन से देखो तन से जा बा कराई में चटलो रख देलिन बुचू जी के रोत तबे बेचारी चटलो खा ला मुर्गा रहुए खा ला मछरिया के गण कटावा खा ले रह तू ओही में ले जौना में से कहे तू बेटा वैसे बोलता रहो हर अभी उल्टा सीधा ना बोलनी ठीक ना मार के कपड़ा फोड़ दे मोबाइल से ये समझ जाई ह करी ना लंगटा कहा के आवा तर नहीं एती बतियावे हमरा भीरा एक बार फोन करनी 10 बार ठोकत बानू 10 बार करन त 1000 बार ठोक आ दी तू तभी नतीउ के आज हम बतावा तने हां कर हेलो हां या के इनकरा के रे लो आवा ए जिगवा का हो नतीउ भौजाई के रख ले बड़ दो गला मेहर के बात सुनत र आय कह न तनी हाय नतिया या के डिया मार ए उरेब सिरोबे बोलत टे ओकरा ना हम अतरी दुहनी त हमरा नाम फुलझरिया नहीं ठीक ना रुक तारा के बतावत नहीं कि नहीं जाइल दो घरवा में हम